सरगुजा जिला के सीतापुर इलाका में बंदनाकोट ग्राम पंचायत म काली सीमेंट के मिक्सचर मशीन म गिरे से एक 19 साल के लड़की के मौत हो गिस। इस संबंध में घटना के जानकारी पुलिस डहार ले दे गे हे। बताया गे हे कि ये लड़की ह मिक्सचर मशीन म चढ़ के ओखर सफाई करत रहिस हे, तभी अचानक कोई व्यक्ति मिक्सचर मशीन ला चालू कर दिस। एखर से ओह मिक्सचर मशीन के अंदर गिर गिस और वहां ओखर सिर में चोट लगे से अस्पताल ले जाए से पहली ही मौत हो गिस। इस संबंध में मृतक लड़की के पिता अमृत राम के कहना है कि मामला में सुरक्षा के ध्यान नहीं रखे गिस, एखर सेती जो भी व्यक्ति मिक्सचर मशीन ला चालू करे रहिस हे, ओखर खिलाफ हत्या के मामला दर्ज होना चाहिए। मिक्सचर मशीन में काम करे जाए रहिस, वही टाइम साफ करत रहिस और कोन हर बटन ला दबा दिस। ये हॉस्पिटल लानिन तो जगह आगे देखेन तो सुनेन तो खत्म हो गिस। फ्लेक्सिंग मशीन है, वही काम करत। वहीं सीतापुर के थाना प्रभारी ओम प्रकाश यादव के कहना है कि मृतका के हत्या के कारण के जांच करे जात हे। यदि ये मामला में कोई व्यक्ति दोषी होही, तो ओकर खिलाफ उचित धारा में केस दर्ज करके जांच करे जाही और दोषी ला सजा भी दिलाया जाही। ये मामला ग्राम कोट से आया है और ये फ्लाई ऐश ब्रिक्स की जो फैक्ट्री होती है, वहाँ का है, जहाँ पे साफ सफाई के दौरान वो युवती, जिसकी उम्र 19 साल की थी, वो उसमें गिर गई और दुर्घटना होके वो फौत कर गई हॉस्पिटल लाते तक के। इस मामले में जांच की जा रही है। आगे जो भी तथ्य आएंगे सामने, उसके आधार पे कार्रवाई की जाएगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।